हंव, ये राक्षस बकासुर बर भोजन लेके मैं चल देत हंव, मोला खा लिही ना, त मोर परिवार ला कछु फरक नइ पड़य। ब्राह्मण महाराज कहे, रागी, अरे, ये दुनिया ह मोर ऊपर हंसही कि देखत हस साले डरपोकना ला, अपन ह ना जाके अपन पत्नी ला राक्षस जग भेजे हे। माँ बाप के लड़ई ला देख के ओकर बेटी ह चिल्ला के कहे, मोर रहत ला मोर माता पिता ला कहीं जाए के जरूरत नहीं है, अरे मैं जाहूँ राक्षस के भोजन बने बर। त ओकर छोटे बेटा कहाँ रहय, वो चिल्ला के कहे, अरे मैं जाहूँ अउ ये सुटी म वो राक्षस ला मार के आहूँ। अब माता कुंती ह प्यार से कहे कि हे ब्राह्मण महाराज, हे भाई, ये का बात हे? अउ कोन से राक्षस हवय इहाँ, जेकर बर तुमन ह भोजन लेके जाहूँ कहत हव? ब्राह्मण महाराज कहे, कुंती दीदी, का बतावन, अरे 13 बरस पहिली इहाँ एक ठन बहुत बड़े राक्षस आए रहिस हे, बकासुर नाम के, जेहा नरभक्षी रहिस हे, आदमी ला खाए खाए गाय बइला बछरू तक खा देत रहिस ओहा। अउ इहाँ के जो राजा रहिस ना, ओहा भारी डरपोकना रहिस हे। ओहा वो राक्षस ला डरा के भाग गे हे, अउ कोन बिला म घुसे हे, तेला कोनो नइ जानन हमन ह। अउ जब हमन ह वो राक्षस से परेशान हो गेन, त जम्मो मई पिल्ला हमन ह राक्षस ला एक संधि करे हन राक्षस से मिलके कि भैया, हर सप्ताह तोर बर 20 खारी अगहरी के चावल, राहेर दाल, बरा, सोहारी, केला, सेब, सब लाबो तोर बर, लेकिन तैं ह भैया जम्मो आदमी ला मत खा। मान गे, राक्षस ला का हे, बढ़िया खाए ल मिलत हे अउ का। त सब तो अइसने चलत रहिसे, लेकिन आज ये हमर घर के बारी हे, आज हमर घर के कोई एक आदमी ला सब्बो भोजन लेके जाना हे, अउ एक आदमी ल राक्षस खा लेथे। त हमन सोचत हन कुंती बहन कि एक आदमी जाए से अच्छा हे हमन जम्मो मई पिल्ला चल देथन अउ राक्षस के भोजन बन जबो। माता कुंती कहे, हे ब्राह्मण भाई, तोला अब चिंता करे के काहीं जरूरत नहीं हे गा। मोर बेटा जो भीमसेन हे ना, तेकर जगह 10,000 हाथी के ताकत हवय। अउ अभी-अभी वो हिडिंब राक्षस ला मार के आए हे, समझ गेस ना? त तोला कछु चिंता के जरूरत नहीं हे। काली सुबह मोर बेटा भीम जाही ओ राक्षस जगह, अउ ओला मार के तुम्हर रक्षा करही। जब ये बात धर्मराज ला पता चले रागी, त अपन माता कुंती ल कहे, वाह माता वाह, अरे बड़े के रहत ला ये मंझला काबर जाही राक्षस जगह? अरे मैं जाहूँ ना, मोर रहत ला कोई नहीं जाए, मोर भाई मन हा, वो राक्षस जगह मैं जाहूँ अउ मैं ओकर भोजन बनहूँ। अच्छा। भीमसेन कहे, वाह भैया वाह, हाँ, बने पूड़ी सोहारी, मुरई गाजर अउ अब्बड़ दाल वाला देखे त तोरो मन ललचावत का? अरे मोर पेट ह त कभू भरत नहीं रिहिसे, अउ आज मोला बने खाए ल मिले हे, त तैं ह मोला मत जा, मत जा भाई कहत हस। जान दे ना भैया कहिके अइसे जिद करिस ना भीमसेन ह रागी कि धर्मराज अउ माता कुंती ह भीमसेन ला भेज दिस राजा बकासुर जगह, राक्षस बकासुर जगह। 20 खारी अगहरी के चावल, संग म बरा सोहारी राहेर दाल। 20 खारी अगहरी के चावल, संग म बरा सोहारी राहेर दाल। मुरई गाजर मूली के सुवाद आज मैं ले लेहूँ ना। बड़ दिन बाद मैं जी भर के खाना ला खा लेहूँ ना। बड़ दिन बाद मैं जी भर के खाना ला खा लेहूँ ना। 20 खारी अगहनी के चावल, संग म बरा सोहारी राहेर दाल। 20 खारी अगहनी के चावल, संग म बरा सोहारी राहेर दाल। मुरई गाजर बूंदी के सुवाद आज मैं ले लेहूँ ना। बड़ दिन बाद मैं जी भर के खाना ला खा लेहूँ ना। बड़ दिन बाद मैं जी भर के खाना ला खा लेहूँ ना। मुरई गाजर अउ सुवाद ला लेहूँ। भीमसेन बइला गाड़ी ला लेके जात हे रागी, अउ भीमसेन ला कहाँ ये होने वाला है, कंट्रोल होने वाला है, भूख तो वइसे लगत रहिस हे। त बीच बीच में गाड़ी ला रोके, कभी मुरई गाजर खाए, त कभी दाल ला पिए। कभू मुरई त गाजर खावत हे, कभू बरा सोहारी लेवत हे, कभू मुरई में। गाड़ी बइला ल रोक के भीमसेन जम्मो दार पियत हे। बइला गाड़ी ल रोक के भीमसेन जम्मो दार पियत हे। बिसेखारी अगनी के चावल, संग म बरा सोहारी राहेर दाल। बिसेखारी अगनी के चावल, संग म बरा सोहारी राहेर दाल। मुरई गाजर अउ गोंदली के सुवाद आज मैं ले लेहूं ना। बड़ दिन बादे मैं जी भर के खाना ल खा लेहूं ना। बड़ दिन बादे मैं जी भर के खाना ल खा लेहूं ना।